आ खबर कहली भेजो नहीं तना ओकर के दवाई के पैसा देत ना कुछ ए बार हमर भौजाई पोस पाल केतना बड़ क देले बिया आ का कहला उहो दुगो बिया के दे दुगो बिया बा दुनो खसी बेच बस आ छोतर को छलु है तो पैसा ज्यादा मिली तो लिया के अपन दमी चलिलो अपन चलिलो केतना होशियार बन हमरा कहे का मतलब बा कि बकरी रखले बड़ा तू बटैया तो उमुई जी ही दवाई भी हम करे तू करे ठीक बा त हमार फर्ज बानू तारे के बतावला हम मर जाई आ तू कहबू के बेच देहलस कनिया की बेटौआ रहतन त गुड़ एथी ले कहतन कि पियतस दूध करतस ई जे कहनी कि चना ले आत के फूला फूला दियाई नो त दूध करी त ई बच्चा गोटैहस ऐसे ही दूध कम कर देले बिया जौन करत रहे 2 किलो जौन करत 1.5 किलो दूध आई त ए बेटवा के चिंते फिकिर नहीं खे हे जा एक दिन ही तई बितावतन हो जा बितावतन आई ये बरा कहतन कि आवतन दोस्त वाले मिल के हमरो त माथा गरमे रहत तुए अरे हेने आवसन तू का मार बेचैन बाड़ू बेटौआ से दुखिते बानी चलो हेने आवलो कहानी नुई जावे कि दोनों बकरीन के लई बहुत सियान होइया सब बच्चा न त कुछ दिन में पैसा कितना मिली एकनी के आई अभी बार का बढ़िया के हर बार बिया तलसी त पाठिए बिया तली अब की पर के चारों बियाल में दोनों बियाल वैसे दू गो बच्चा 4 गो खोसी भइल बासन आई ए बेटवा का समझ नहीं क्या होत हे दिन बाजार जाइब हो दिन बाजार जाइब दिन धरत रहतन एक दिन बितावत जो दिन से बकरी बियल बे तोहिए से कहतनी ए बेटवा के लगले बकरी बियल महीना लागी सुनते नहीं खन आई ए सुखल बटुए थाने कनी के सरसों तेल ओकरा के लगाव तब चराता है नहीं खूब ल सरसों तेल कनी हां महीना दिन हो गेल एकरा बियला ए जनु कहनी कि जाके गुड़ आ हरदिया कुल ले लेवा के पीहसन त ए कनिया गर्मी से दूध दीही तई बच्चा हां का हो का समाचार बा उ सुननी हो रजस चाची कहत रहलिए कि तहर दोनों बकरिया दूध को खोसी बियल बड़ी से तो उहे देखे एक महीना हो तारा दुआर पर कर तारा लड़की से कहनी तो कहत इसके माई गेल जे नानी कहां पते ना क दिन हाल विदा करैनी कालवे हमी तो पता चलल हते एबार सुचता कहनी है कि देखो खोसी हमरा साथ ना एक गुजर एगो करिए बियल बिया है दोनों उजर बियल बिया हां 18 दिन हो गेल कनी के 1 महीना 5 दिन 6 दिन भेलो ना अभी हां 1 महीना से ऊपर हो गेल बा 5 दिन इहे बजे हमेशा पाठी बियात रहली सब कुछ खोसी बियाल बड़ी स खोसी क दिन एकर पेट झरत रहे विदा कहनी तू घरे रहले ना तेल कुल दियल कि ना ल महीना दिन होके वाला बात अच्छा महीना दिन हो गइल बा इतना खियावा पियावा तो महीना दिन ले इतना चना खियावल जाला इतना अभी हम खियाई ना तू कहबू हम पूछो इतना मीठा चना 2 महीना तक ले दियाला तारा बकरा बकरी तू तो रखले नहीं को हम तो देखलू के पाठिए ले रनिया पोस कहत कइले बनी एकनी के खियावे खातिर बा दुगो हो बड़ा स ना एकनी के खियावे खातिर हमें के देवर भौजाई में लड़ाई हो जाला तू ठीक बा साजी का भेंट करब ठीक है का कहती मनी का भेंट करी का ओकर मेहरारुआ कहत रहे हमरा से कहीं देख के ना ई कोनो मेहरारू से ही कहले बिया कि जाके दाम क के आ दोनों अपन बकरिया उठा ले तो ऐसे हम थोड़ी होके दे देखो छुए मत दे छलुआ करल जे पूरा एकदम होली में एकदम पैसा बड़ा भाग से तो दोनों दूध को खोसी भी आइल बड़ी सन ऐसन करे के बा कि मैं रख ले ढेर बोल तो बकरी रख ले तब का पैसा दे दिए हां ठीक बा बताओ हो इतना मेहनत से घरी लेके आईनी त खाड़े एकनी के पेट झरत रहे आय अब हुंका से कहत चलतड़ी नु कि अपन बकरिया ले आइब बच्चा 4 गो बियाल बईसन अब तू ही होशियार बाड़ू बाप रे बाप को इतना चन्हा के बनतिया ए जी सुन तनी एगो बात बा बकरिया दोनों हमनी के दूध को खोसी बियाल बड़ी स गइर नहीं है देखे ऐसन करे के बा कि दाम कई के अरे दाम का करे के बा को हमर बकरी द आ दाम मो को दाम कर अपन पैसा ले लो बकरिया इतना दिन से पोसले बनस ना खियोले बनस तरह के फ्री में दे दियो फ्री में का हमर बकरी है तो दिहिलो ना दाम पैसा लियो ना मोको दाम लगाव दोनों खुशीमन का कल जइनु दू से दाम लगा दिहल जाई दाम दिए दे अपन खोसू बकरी लेके चलिए बोल जी घर ठीक बा चल हम बात नहीं खाम लगा के हवा लगा के ना अबे चलल जाओ दोनों बाड़ा से गिर जाई पलर देवरे भौ जाई बाड़ा से चलल जा चल बतावा हो अयो बकरा कहां बाड़न तहर देवरू हाई कुल एथी कल जा दाम हम लगावल जा बचन के काहे का अभी दाम लागी काहे ना लगी तो दाम लागी हती के दाम लागत टुए दाम लगा के तब पैसा हमर से ले जाए के बा हम दाम लगाई हम लेके जाई बहुत दिन छोड़नी के तू ही होशियार का बाड़ू पेट झरत रहे त हाल विदा करनी तो घरी त आइलू ना कि देबे के परी पैसा दवाई के हम अपन बकरी ले जाई ठीक बा तू के वाला पूरा कर बोलावा दे तू अपना बच्चा के हिस्सेदार बड़ू बकरी के नाम मत ली है बकरी हमार ही है बच्चा में दाम लगाओ के दाम लगा के पैसा हमार से ले लिया दोनों बच्चा छोड़ दी है के तू दाम लगावा पैसा हमरा से ले लो हम बच्चा बकरी दोनों ले जाई
तू ही होशियार नहीं खू कि हती हती बच्चावा लेके तू जइबू बड़ होइया से त पैसा लागी कनी के कितना बड़ कितना बड़ हम ना होखे दे हाँ। हम दाम लगा के हम लेके यही बेरा जाई। हां त आवे त हमर देवरू यहाँ नु त उहे थी करी हन बोलाओ त बुझाइल देवरू कहां गइल बड़? ए बाबू एने आई बा फरियाल में का हो भैया का समाचार का भइल वह बकरिया के का बकरिया बकरी देख ले बकरिया के ने सुन बा पेट झड़त रहे त तारा कहा कैसन मैंने बकरी की बात करतो ई बतावा कि तोहन कहती त दिया गई आ खबर कहली भेजै नहीं तना ओकर के दवाई के पैसा देत ना पूछो ए बार हमर भौजाई पोस्ट पाल केतना बड़ क देले बिया आका कहलक उहो दुगो बिया के बिया दुगो बिया बा दुनो खसी बेच बनस आ छोतर को छलु है तो पैसा ज्यादा मिली तो लिया के अपन आदमी चली लो अपन चली केतना होशियार बन हमारा कहे का मतलब बा कि बकरी रखले बड़ा तू बटैया हाँ। तो उमुई जी ही दवाई भी हम करेम कि तू करेबा? ठीक बता हमार फर्ज बानू तारे के बतावाला हम मर जाई आ तू कहबू के बेच देहलस तो कहां से दी भौजाई हमर मानता नहीं कि बिया ना ई तो अकेला जनली है नो कि चला अकेले भाई तो दोनों बच्चा कहते कि ले जाइम दूध समय आए ना देखो ई वो कहाँ तेरी बात के ना लगा जितना कराइए से उतना दामा लगी। देखो भैया कम से कम 2 साल तक पोसइया से 2 साल के बाद जोन पैसा लागी दोनों दाम साथ में बेचे यहाँ से हां एक आ समय तब पैसा बेचाई बराबरी ऐसा ना हो बटाई सकेला काहे ना हो कैसे ना? सकेला ना ए बार दाम लागी हमरे ए बार लेके ए बार जाए कैसे लेके चल जीवो काहे हम ना मेहनत लेके कर जाई? देबे बनी जो हम निकाल लेके जेबू तू इतना ना खर्चा दाम बता लगाई बोलो हम खोल के तो लेके ओही चल बार छेड़ तरह पाठी दल रहती तिरलिस तो ओही बार रखला ना ओही बार करे बेला ना पाठी के- एबार पोसपाल देंगे तब तेज हो गई पाठी के बातें अलग रहे खुशबू आइल बना से हम लेके जाई। तो सुन ना मेरा के तो तू मत रहा गलती हमनी बाकी इनका में तू बतावा नहीं वही में तनी कम बेसी भैया ओही में कम बेसी के बात नहीं तू के पोसले बड़ा वो ना, ना। देले बाड़ी उनको देखो पूछ हमार लिया कहना करो, भाई ये बात कि मेहनत बच्चा भी करले दूध बड़ा। पिया तरह सन जब दूध छोड़ दिया सन ते 1-2 महीने के बाद दाम लाग जी का भौजी तब का हम तो साला ही ना बता बड़ा कि पूजिया तहर हवे पूजिया हमार हटे तो पूछिए हमरा लग चली तो बचावा कैसे जी सन पूजिया हम लेके जाई बचाव के दाम लगा दो राई से कहतनी अभी ना ई कुल ना जब ले तैयार ना हो जैसे बच्चा तो हमनियो के भाई मेहनत करे बन तो 2-4 पैसा के लालच हमनियो के भाई तैयार देख के हमरो ललच के यहाँ से करो हो के जाए तैयार भैया, काना कोनो कत्र बात- लुका है ए, जा हो ना मिल जा हम ले के जाई ढेर बती तो बकरिया ना देबा बचो ना दे हम हां ले के जाई कैसे लग चल जी काहे न लेके जाई हमारे हाथ हम ए लेके मतलब लिया के जा हटावे कैसे झूठो मूठो का दिमाग डिस्टर्ब हो ले ई जा कहा के आवाज हटवे हाँ। की बटैया ले जा लेके कुछ दिन जब पहला दूध लिए छोड़ दिया बियाह तो के लेके मालिक बन ले गई जा ई कहां के रिवाज हवे कि हमर पूजी राख के तू मालिक बन जइबू ओ पूजी पोसत तार तो लगी मालिक कहाँ? बन जा ए यही पोस्ट ना। तो तार हो जाई ले जा भैया ले जा तारस हम हम ले के जाई हमें तरी ना दे बकरी खोली जी वही में कम बेसी कह के वो मेहनत कइले बालो हां रउला जा पहले मत बोलो तो कहन मेहनतिया के पैसा हम लिया देवे के जा के तू जा तो कहतनी झूठो को तोड़ मोड़ जी चल पहले हम बताओ तनी 4 गो खुशीवा बना सन दादा। 2 से दाम लगता हाँ। 800 रुपया यहाँ लोग मुंह निकाल देख के 200 रुपया लगी ए बबुआ 800 रुपया का तू 500 रुपया दे तू दो भैया 100 तो रुपया 800 रुपया दाम लगता नु तरका 800 रुपया हम देते हैं छोड़ दे जा ना हो हो गई। हम लेकर जाई ना का छोड़ दो पैसा ले लो 800 जो देते तो हम 800 के ले लो रुपया दे दी। का गलती कहता लेके नहीं चली हैं जा भैया जब दूध छोड़ी तबे बाट बखरा लागे तबे पैसा कौड़ी लागे अभी ना लागे वही बार हाँ, बखरा लागे। वही बार जौन होई तो फरी आई 2-4 आदमी आई है आ वही बार फरी आई जा जा। तर तेजी ला सुना चली ई हमने हम आइल बड़ी बड़का भइल बड़ी बाप रे बाप ओई देखो तू तो पूरा एकदम पूरा छती तार उलट देल रे पत्थर काटी कितना होशियार बिया आगे हां ये तनी सासर लगा के पाला तनी है कि चलो खोसी बिया त बेचा में को खोसी 5-5 के आ चन्हा के बिया कि 2-2 में 4-4 में ले जइते खाली बेचम 5,000 के कोनो चढ़ाइले बेकार के जो हाँ। कि देहीगर देगर लामा लामा बच्चा बना सब बड़े बड़े खस्सी हैं सब हाँ, चढ़ाइले हाँ। बे। यही से आइल बे ठत पूरा ना दिया बकरी बुझाइले बकरियो ना दिया बचो ना निगरानी रखत रहे तो कौन से चोरियो करवा दी करवाइए दी बतर काटी एकर धर तिबार बटुए हां बतावा हो देखो एकर हिम्मत कितना भइला